कवर्धा में भी त्रिस्तरीय पंचायत चुनाव के तहत आज मतदान शांतिपूर्ण ढंग से संपन्न होइस। राज्य निर्वाचन आयोग के अनुसार कलेक्टर और जिला निर्वाचन अधिकारी गोपाल वर्मा के मार्गदर्शन म कबीरधाम जिला के अलग-अलग विकास खंड में आज मतदान संपन्न होइस। एमा सहसपुर लोहारा और कवर्धा विकास खंड के अंतर्गत जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 9 से 14 बर मतदान होइस हे। उहें, दोनों विकास खंड के अंतर्गत आने वाला पंच, सरपंच और जनपद सदस्य बर भी आज ही बिहनिया 7 बजे से 3 बजे दोपहर तक के मतदान के प्रक्रिया ला संपन्न कराए गिस। दूसर चरण के मतदान 20 फरवरी के होही। आज पंडरिया और बोड़ला विकास खंड के चुनाव के पहले ही तैयारी करे गिस हे, जेमे जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 1 से 8 तक के निर्वाचन होना हे। जिला पंचायत के रिटर्निंग अधिकारी अजय कुमार त्रिपाठी ह बताइन कि पहला चरण में कवर्धा और सहसपुर लोहारा के छह जिला पंचायत निर्वाचन क्षेत्र में मतदान होइस हे। एमा 33 अभ्यर्थी मन चुनाव मैदान में रहिन हे। 203 ग्राम पंचायत में 508 मतदान केंद्र में करीब 2,57,000 मतदाता मन अपन मताधिकार के प्रयोग करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।